ఇది కదా కావాల్సింది మనకి बैंक है ये जमा किया है यहाँ पे काला धन है ना, स्कैनर है वही स्कैनर है ना पूरा मटेरियल इधर जमा किया है थोड़ी में बोलेगा ये थाने का जैसा नीचे दे देता ना सर तुम ये है फिर इसमें पूरा माल तो इसमें है ఏం ఉడుకుతుందిరా అయ్యా అవును కావట్లా फिल्टर निकालेंगे ఎందుకంటే ఇంకా ఏం ప్రూఫ్ కావాలి ఆడికి మొత్తం కనపడుతుంది